हेलो स्टूडेंट्स, आज आम एक नुआ विषय जानिबा गुणनीयक एवं गुणितक। तो गुणनीयक एवं गुणितक जानिबा पूर्व आम टे गुणन विषय रे आलोचना करनबा। पूर्वर आम जानिछु गुणन कौन पर आम व्यवहार करथाउ। धरा जाऊ आम दुई जुक्त दुई जुक्त दुई जुक्त दुई जुक्त दुई यही भली भावे न लिखि आम समय एवं स्थान को सेव करने आमे दुई गुणन चारि लिखिपर। तो यही भली स्थिति रे आमे गुणनर व्यवहार करिथाउ। ठीक अच्छे। एवं यही गुणन गुणितक एवं गुणनीयक सहित सीधा सड़क भाव जड़ित अच्छी। तेरे आम चल आमर नेक्स्ट स्लाइड को जीवा जो थी मु एग्जांपल देछि गुणनीयक एवं गुणितक को बुझापे। ठीक अच्छे। तो प्रथमे आम देखा यही चित्रटी को भल भाव देख। एथिरे आमे 6टी ग्लास नहीं छटी ग्लास रे मु धरा जो प्रत्येक ग्लास रे 4टी लेखाएं गुड़ी रखिपारि। प्रत्येक ग्लास रे मु 4टी लेखा गुड़ी रखिपारि। जो एठी 4 एठी मध्य 4टी गुड़ी 4टी एठी मध्य 4टी से परि भाबे एठी 4टी। तो मोर टोटाल गुड़ी संख्या केते हो जीवो 4 गुणन 6 समान 24 केते 24। तो मु वर्तमान एठी केतोटी संख्या पाइली 4 गोटे संख्या 6 गोटे संख्या और 24 गोटे संख्या। तो वर्तमान कहि परिबी 4 एवं 6 होचंती 24 रो गुणनीयक। कौन 4 एवं 6 होचंती 24 रो गुणनीयक। ठीक अच्छे। खाली 4 और 6 24 रो गुणनीयक नुहे एइठारे 4 और 6 24 रो गुणनीयक। बाकी प्रत्येक संख्या जी कि 24 को विभाज्य करि परिबो किंबा 24 जो जो संख्या द्वारा विभाजित होई परिबो से माने समस्त होचंती 24 रो गुणनीयक। तो आम देखि नबा कौन कौन संख्या 24 को विभाज्य करि परिबो। तो प्रथमे आम कहि परिबा 1 गुणन 24 समान 24। ठीक अच्छे। 1 भी 24 को हरण करे 24 मध्य 24 को हरण करि परिबा। द्वितीय आम देखिपर 2 गुणन 12 समान 24। से भली भावे 3 गुणन 8 समान 24 3 अष्टांग 24। 4 गुणन 6 समान 24। हाँ कि नहीं आउ नले 6 गुणन 4 समान 24 8 गुणन 3 समान 24 12 गुणन 2 समान 24 किंबा 24 गुणन 1 समान 24। तो आम ये कहीपर कि 1 24 2 12 3 8 4 एवं 6 एमाने समस्ते 24 रो गुणनीयक। एबे आम जानिपारे गुणनीयक क्या कह जाए। ठीक अच्छे। एबे चलो आम नेक्स्ट स्लाइड को जीवा। एथिरे 2टी संख्या अच्छे गोटे हूँ आमर 12 आ गोटे हूँ आमर 18। तो आम एठारे बाहर करवा कि 12 और 18 गुणनीयक किए किए एवं ताकू यही संख्या गुड़ाक सहित देखा कि आम गुणनीयक जो जो बाहर करगुड़िक ठीक अच्छे कि भूल अच्छे। तो आम जाचु 12 को क्या सहित गुणन कले आमको 12 मिल 1 गुणन 12 समान 12। 2 गुणन 6 समान 12। 3 गुणन 4 समान 12। ठीक अच्छे। किंबा 4 गुणन 3 समान 12 6 गुणन 2 समान 12 12 गुणन 1 समान 12। तेणु आमर गुणनीयक गुड़िक कौन कौन 12 गोटे अच्छी 1 2 3 12 6 और 4। देखि नबा 1 2 3
4 6 ଏବଂ 12 ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି 12ର ଗୁଣନୀୟକ। ଏବେ ଆମେ ଜାଣିପାରିଲୁ ଗୁଣନୀୟକ କିପରି ଭାବେ ବାହାର କରାଯାଏ। ଏବେ ଚାଲ ଆମେ ବାହାର କରିବା 18ର ଗୁଣନୀୟକ। ତ ଆମେ ଦେଖିନେବା କାହାକୁ କାହାକୁ ଗୁଣନ କଲେ 18 ମିଳୁଛି। 1 ଗୁଣନ 18 ସମାନ 18। ଠିକ୍ ଅଛି। 2 ଗୁଣନ 9 ସମାନ 18। ସେଭଳି ଭାବେ 3 ଗୁଣନ 6 ସମାନ 18। ଠିକ୍ ଅଛି। କିମ୍ବା 6 ଗୁଣନ 3 ସମାନ 18, 9 ଗୁଣନ 2 ସମାନ 18 ଏବଂ 18 ଗୁଣନ 1 ସମାନ 18। ତ ଆମର 18ର ଗୁଣନୀୟକ କିଏ କିଏ ହେଲେ? ଗୋଟେ ହେଲା 1, ଗୋଟେ ହେଲା 2, ଗୋଟେ ହେଲା 3, ତାପରେ ହେଲା 6, ତାପରେ ହେଲା 9, ତାପରେ ହେଲା 18। ଆମେ ଦେଖିନେବା 1 2 3 6 9 ଆଉ 18 ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି 18ର ଗୁଣନୀୟକ। ଠିକ୍ ଅଛି। ଏବେ ତୁମ ପାଇଁ ଚାଲ କାମ ଅଛି। ତୁମ ପାଇଁ କାମ ହେଲା ଏଠାରେ ଏକ ବକ୍ସ ଦିଆଯାଇଅଛି ଯେଉଁଥିରେ କିଛି ଖାଲି ସ୍ଥାନ ଅଛି ଏବଂ ବାମ ପଟେ ସଂଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି। ତୁମକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସଂଖ୍ୟାର ଗୁଣନୀୟକ ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସେ କେତୋଟି ଗୁଣନୀୟକ ବାହାରିଲା ଯେପରି ଆମେ ଦେଖିପାରିବା 12ର ଗୁଣନୀୟକ ସଂଖ୍ୟା କେତେ? 1 2 3 4 5 6। 12ର 6ଟି ଗୁଣନୀୟକ ଅଛନ୍ତି। 18ର ମଧ୍ୟ 6ଟି ଗୁଣନୀୟକ ଅଛନ୍ତି। ସେମିତି 6ର କେତୋଟି ଗୁଣନୀୟକ ଅଛନ୍ତି? 10ର କେତୋଟି ଗୁଣନୀୟକ, 11ର କେତୋଟି ଏବଂ 16ର କେତୋଟି ଗୁଣନୀୟକ ଅଛନ୍ତି ଏବଂ ସେ ଗୁଣନୀୟକ ଗୁଡ଼ିକ କିଏ କିଏ ତାକୁ ତୁମେ ଖାଲି ସ୍ଥାନରେ ଲେଖିବ। ଠିକ୍ ଅଛି। ନେକ୍ସଟ ଆମେ ଏଇଠି ଲେଖା ଅଛି କୌଣସି ସଂଖ୍ୟାର 2ଟିରୁ କମ୍ ଗୁଣନୀୟକ ଅଛି କି? କେଉଁ ସଂଖ୍ୟା ଉପରିସ୍ଥ ପ୍ରତ୍ୟେକ ସଂଖ୍ୟାର ଗୁଣନୀୟକ? ଏଗୁଡ଼ିକ ତମେ ନିଜେ ବାହାର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ଯଦି ନ ଜାଣିପାରୁଛ ତାହେଲେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜଣେଇବ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଉତ୍ତର ଏହାର ଦେବି। ନେକ୍ସଟ ସ୍ଲାଇଡ଼ରେ ଆମେ ଯିବା। ଏ ସ୍ଲାଇଡ଼ରେ ଦେଖିବା ଆମେ ଏ ସ୍ଲାଇଡ଼ରେ କ'ଣ ଦେଖୁଛେ କି ଗୋଟିଏ ବେଙ୍ଗ ଅଛି ଏବଂ ଗୋଟେ ଝିଣ୍ଟିକା ଅଛି। ବେଙ୍ଗ ଗୋଟିଏ ଥରରେ 3ଟି ଘରକୁ ବେଙ୍ଗ ଗୋଟେ ଥର ଡିଆଁ ମାରିଲେ ସେ 3ଟି ଘର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପହଞ୍ଚି ପାରିବ ଏବଂ ଯେଉଁ ଝିଣ୍ଟିକା ଅଛି ସେ ଥରେ ଡିଆଁ ମାରିଲେ 4ଟି ଘର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ତ ବେଙ୍ଗ ପ୍ରଥମେ ଡିଆଁ ମାରିଲେ କେଉଁଠିକୁ ପହଞ୍ଚିବ? 3 ଘରେ ପହଞ୍ଚିବ, ତାପରେ ପହଞ୍ଚିବ 6 ଘରେ, ତାପରେ ପହଞ୍ଚିବ 9 ଘରେ, ତାପରେ 9 ଯୁକ୍ତ 3 ସମାନ 12 ଘରେ, ତାପରେ ପହଞ୍ଚିବ 15 ଘରେ, 15 ଯୁକ୍ତ 3 ସମାନ 18 ଘରେ, 18 ଯୁକ୍ତ 3 21, 21 ପରେ 22 23 24, 25 26 27, 28 29 30, 31 32 33, 34 35 36 ଏବଂ 39। ଠିକ୍ ଅଛି। ତ ବେଙ୍ଗ ଡିଆଁ ମାରି ମାରି କେଉଁ କେଉଁ ଘରକୁ ଯିବ? 3 6 9 12 15 18 21 24 27 30 33 36 ଏବଂ 39 ଘରକୁ ଯିବ। ସେହିପରି ଭାବେ ଯଦି ଆମେ ଝିଣ୍ଟିକାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା, ଝିଣ୍ଟିକା କେଉଁ କେଉଁ ଘର ଦେଇକି ଯିବ? ଝିଣ୍ଟିକା ପ୍ରଥମେ 4 ଘରକୁ ଯିବ, ତାପରେ ଯିବ 8 ଘରକୁ, ତାପରେ ଯିବ 12 ଘରକୁ, ତାପରେ ଯିବ 16 ଘରକୁ। 12 + 4 ସମାନ 16। ତାପରେ 17 18 19 20 ଘରକୁ, 21 22 23 24 ଘରକୁ, ତାପରେ ଯିବ 24 ପରେ 28 ନମ୍ବର ଘରକୁ, 28 ପରେ 29 30 31 32 ନମ୍ବର ଘରକୁ, 33 34 35 36, ତାପରେ 40 ଏବଂ 40 ପରେ ମଧ୍ୟ ସେପଟେ ଯାଇପାରିବ। ସେହିପରି ଭାବେ ବେଙ୍ଗ ମଧ୍ୟ 39 ଘର ପରେ ମଧ୍ୟ ଏପଟେ ଯାଇପାରିବ। ତ ଆମେ ଏଇଠାରେ କ'ଣ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ କି ବେଙ୍ଗଟି 3ର ପଣିକିଆ ଘରେ ଯେଉଁ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଅଛି ସେଇ ଘର ଦେଇକି ଯାଉଅଛି। ତେଣୁ ଆମେ କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ପାଉଛେ। ଯେମିତି 3 ସହ ଜଡ଼ିତ କେଉଁ କେଉଁ ସଂଖ୍ୟା ଆମେ ପାଉଛେ? ଗୋଟେ ହେଉଛି 3, ତାପରେ ହେଉଛି 6, ତାପରେ ହେଉଛି 9, ତାପରେ 12, ତାପରେ ହେଉଛି 15 18 ଏବଂ ତା ଆଗକୁ ଏବଂ ସେହିପରି ଭାବେ ଆମେ 4 ସହିତ ଗୋଟେ ସଂଖ୍ୟା ଜଡ଼ିତ ପାଉଛେ। କ'ଣ କ'ଣ? 4 8, ତାପରେ 12, ତାପରେ ହେଉଛି 16 20 ଏବଂ ସେହିପରି ଭାବେ ଆଗକୁ। ତ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କହିପାରିବା କି ଏଇ 3
6 9 12 15 18 एवं जो जो संख्या आग को 3 द्वारा विभाजित सेमाने समस्ते होउचंती 3 रो गुणितक कौन 3 रो गुणितक सही परि भाबे हमें कहि परिबा 4 8 12 16 20 एवं आग को जो संख्या गुड़िक 4 द्वारा विभाजित सेमाने समस्ते 4 रो गुणितक ठीक अच्छे एबे आमे जानि पारलु गुणनीयक एवं गुणितक काहाको कहा जाए और एगुड़िक गुणन सहित किपरि भाबे जड़ित एबे चलो आमे नेक्स्ट स्लाइड को जिबा नेक्स्ट स्लाइड रे तुम पई गोटे टास्क अच्छे जो थे कि गोटे टेबल दिया जाइए एई टेबल रे बाम पटे संख्या लिखा जाइए मझी जो स्तंभटी अच्छी से तुमको सही संख्या गुड़िकर गुणितक लिखा हम एवं तृतीय नंबर स्तंभ रे तुमको एटा लिखा हम कि सबुठारु सान गुणितक कौन से संख्याटीर ठीक अच्छे एवं तापरे एपटे 3टी क्वेश्चन दिया जाइए क्वेश्चन गुड़िक सॉल्व करने ट्राए कर जदि तुम द्वारा ये गुड़िक सॉल्व नहला ताले तुम मैंने मत कमेंट बॉक्स रे जणै पारिबो ठीक अच्छे धन्यवाद।